नाज़रीन, शहदाद कोट जे हीराबाद पाड़े में पोढ़ियत तारिक सूमरे जे कातिलनि जे गिरफ़्तारी लाइ संदन वारसनि एहतजाजी मुज़ाहिरो कयो। उन हवाले सां ॾिसूं था साजिद खरल जी हीअ रिपोर्ट। नाज़रीन, असीं शहदाद कोट जे हीराबाद पाड़े में मौजूद आहियूं, जिते कराची जे इलाइक़े मखदूम बिलावल में बेदर्दीअ सां क़त्ल कयल नौजवान पोढ़ियत तारिक सूमरे जे वारसनि पारां संदसि कातिल गिरफ़्तार करण जे लाइ एहतजाज कयो वियो आहे। इन हवाले सां हिते मौजूद जेके नौजवान या वारिस आहिनि उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त उन्हनि जो छा चवणु आहे। मुंहिंजे भाउ खे शुरा हणी उनजो गलो कपियो वियो आहे। उनजी पूरी बॉडी ते शुरनि जा वार कया विया आहिनि। उनजे पुठियां बि उनजी अखियुनि में वार कया विया आहिनि। उनजे मग़ज़ ते साईं बॉडी जो कोई बि अहिड़ो हिसो न छॾियो अथऊं जंहिं ते उन्हनि शुरनि जा वार न कया आहिनि। ज़ालिमनि क़त्ल करण खां पोइ मुंहिंजे भाउ जो लाश उन्हनि बेड हेठों फिटी करे छॾियो आहे। असांखे कल्ह मंझंदि जो ख़बर पई कि दोस्त जी मार्फत उतां उनजे फ्लैट मां रत वही निकिरी रही आहे। उनजो नंबर 2 ॾींहंनि खां वठी बंदि हुयो। पोइ मां पंहिंजे मामे खे उते मोकिलियो आहे, जेको मुंहिंजो उते मखदूम बिलावल में रहंदो आहे। उहे उते पहुता आहिनि। पोइ उन्हनि तालो भञरायो आहे पुलिस जे थ्रू। अंदरि पहुता आहिनि त पोइ मुंहिंजे भाउ जो लाश बरामद थियो आहे, जेको बेदर्दी सां क़त्ल थियल हुयो। साईं, असां इहो मुतालबो था कयूं त मुंहिंजे भाउ जा कातिल जल्द खां जल्द गिरफ़्तार कया वञनि। सभ खां पहिरियां जो हाल असांजो इहो ई आहे त हुनजी बॉडी जे पूरे ते छुरियुनि जा वार कया विया बेगुनाह बेख़ता। ऐं अञा ताईं असांखे पतो न आहे पियो त उहे केरु आहिनि ऐं केरु हुआ जेके हुन सां गॾु रहनि था। त असां IG साहब खे ऐं CM सिंध खे, प्राइम मिनिस्टर ऑफ पाकिस्तान खे असां अपील था कयूं, सिंध गवर्नमेंट खे असां अपील था कयूं जल्द खां जल्द इन जा कातिल फ़राहम कया वञनि, ताकि हिकु मिसकीन, ताकि हिकु बेगुनाह बेकसूर खे जल्द खां जल्द इंसाफ़ मिले, ताकि ॿियनि खे सबक़ मिले त आइंदा अहिड़े बि कंहिं बेकसूर बेगुनाह बेकसूर सां इहे नाजाइज़ी नाइंसाफ़ी न कई वञे। हीउ जेको तशद्दुद कयो वियो आहे तारिक हुसैन ते, जॾहिं तव्हां हुनजूं तस्वीरूं जॾहिं हुन तव्हांजा पिक्स तव्हांजा शेयर कंदा तव्हांजो जिस्म लर्ज़णु शुरू थी वेंदो। अहिड़ो हुन सां ज़ुल्म कयो वियो आहे। असांखे सुबुह जो मंझंदि जो तक़रीबन 12 धारा मिलियो आहे। असांखे मंझंदि जो राति जो वाक़ियो थियो आहे, पोइ ॾींहं जो थियो आहे, राति जो थियो आहे, कीअं बि थियो आहे असांखे एतिरी पकी काई ख़बर कोन्हे। बाक़ी पुलिस वारा आया ओॾी महिल पोइ लाश खणी विया वरी हिन में शहीद अब्बास में अस्पताल में खणी विया हॉस्पिटल में। उते वरी पोस्टमार्टम कयूं, वरी पोइ असां गुसल करायासीं सोराब कोट में गुसल करायासीं, पोइ खणी वियासीं शहदाद कोट। असांखे महिरबानी करे असां अपील था कयूं वज़ीर आज़म सां, वज़ीर आला सां सिंध सां, मुराद अली शाह सां, IG सिंध सां, ख़ासि करे IG सिंध सां असां सां महिरबानी करे, असां ग़रीब आहियूं, असां सां महिरबानी करे मदद कई वञे। हीअ खां पोइ असां परते वियासीं जो तारिक खे ॾिठो, तारिक कोन, तारिक खे अस्पताल में खणी विया। जंहिंमें हुनखे गुस्सो ॾेई वापसि खणी विया। असां हुनजा गला ॾिठासीं, गला कटियल हुन मुंहिंजे भाणे जो, ऐं हुनखे जीअं बर्फ़ खे चिथबो आहे न ईअं छुरनि सां हुनखे चिथियो अथऊं। छुरा हिते छुरा हिते छुरा, हीअ सॼो पूरो बदन जेको अहिड़ो बेदर्दी सां कंहिंखे न मारिबो आहे। हिकु दुश्मन जेको वॾो उनखे बि न मारिबो आहे। वज़ीर आला सिंध ऐं IG सिंध खां जेको आहे नौजवान जा कातिल गिरफ़्तार करण जो मुतालबो कयो आहे। कैमरामैन फिदा जाफ़रीअ सां गॾु साजिद ज़मीर खरल, मेहरान TV न्यूज़, शहदाद कोट।